आकाशवाणी एट 90। जय संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं प्रिया तिवारी रायगढ़ ले बोलत हूँ। हमर रेडियो प्रसारण के 90 वर्ष पूरे होए के बहुत बहुत बधाई हो। जैसे आप मन जानत हव कि हमर आकाशवाणी हमन बहुत समय से चलत आत हे, जैसे हमर पापा मन के समय से। तब हमर यहाँ टीवी उवी नहीं रहिस ओ टाइम, का है, पापा मन आकाशवाणी सुने रेडियो ले, तो सब परिवार बैठे रहन त आकाशवाणी सुनन, जैसे मनोरंजन के बारे में हो, खेती किसानी के बारे में हो, या अनेक अनेक प्रकार जैसे कुछु भी आए तो रेडियो चलत रहे, तो सब परिवार सुनत रहन बैठ के एक जगह में, काहे कि उस समय टीवी नहीं रहिस हे घर में। और अब तो मोबाइल के जमाना है, तो काहे मोबाइल में भी आकाशवाणी लगा के खाना वाना बनात बनात मनोरंजन के मजा ले लेथन।